ए माँ, कितनी देर और लगाओगी? बस। मन्नै जाणा भी है। देख, आखरी आखरी खुआऊं बेटा नै। अर लूणी घी अर चटणी। कड़ै सै वो ओड़ै रसोई में सै। तो लिया माँ। ल्याऊं सूं बेटा। जूते काढ ले, जूते तो रोटी खाण लाग रहा था। बाबू, जूते पैरां में पहर रहा हूँ, हाथां में थोड़ी सै। अरे यार लक्ष्मी भाई। तो लक्षण भी आ रहा कोई रोटी खाण के। रोटी तो परात में है, परात को थाली में। जूते काढ के ना आराम तै बिछा के किमें कपड़ा कुपड़ा सब। नीचे खाण ला रहा बैठ के, धरती में कौन बैठ के आ रहा? मैं खाया करूं भाई। ना। तो कसोणी सा है शुरू तै। इसा है, सो ये रोटी खाण दे, नहीं खाण दे। सुन माँ, छोड़। यो बेरा के करया करदा, वो तेरे ताई और कह ना, पूजा घर में एक दिन जूते पहरी पहरी, ओ देख था, जिद उसका बड़ गया। तू छोटे ही कह माँ, उनका पूजा घर में भी जूते पहर के बड़ जा और बड़ा हो रहा है। कोई बात कोनी, और तेरी ताई तो नाराज कोनी हो, न्यू कहेगी, दिखा थप्पड़ है, और बाहर ना काढ दे। मारे ही कामड़े, छोटा तो छोड़ दिया। लाडला भी सही तेरी ताई का है। ताई का कोनी लाडला तो तेरा भी समायो, पर तू दिखाओ कोनी, थोड़ा भीतर भीतर रखा है। एक छोरी देखी सै। किते? तम तो जिक्र चलाओ कोनी, देखी सै किते यार दोस्त ने बताई है। अच्छा। गरीब सैं तो बेचारे, ज्यादा अच्छा जुगाड़ है कोनी। गरीब है? मैं तो न्यू सोचूं सूं, तेली बहू के बराबर तो हो कम तै कम है। ऊंट जितनी लंबी है, उस तै ऊपर के जिराफ ले आओगी घरां? अरे ऊंट जितनी कोनी, फिर भी न्यू है, उसके बराबर की तो हो बेटा। बराबर ही रहण दे माँ, जो बात मैं सुन ली। माँ की बात समझा कोनी? समझ गया। इनमें, हाँ। बेरा मन्नै, ये जो टूम छल्ली दिखे है ना, नाचा माँ। आपके घर तै भी, आपके घर तै भी बहुत घणी टूम ले। लंबाई चौड़ाई तै मतलब ना माने, बोनी लियाओ। तुम मन छोड़ दे एक बार पेंडा, थोड़ी देर सुन ले बात। हाँ। बाबू, माँ तो सै कोनी अगली बेचारी के, बाबू बाबू है, ठीक सै। छोरी सुथरी है, तैयारी करे है, नौकरी लाग जाएगी किते। वो फिजिकल तो हो रहा है हरियाणा पुलिस का, टेस्ट टेस्ट रहा है। और ना लागी तो? ना लागी तो के दो टूक खाओगी। भाई, इसा तो ये हो जाएगा, और इसी वा हो जाएगी, फिर दोनों नै भुगतिए, उन्हें टटर पटर भी चाहिए, और सारी चीज वा कहेगी, या ले दे, या ले दे, फिर मैं ना और भी चिंता। इसी किमे बात कोनी माँ, और इसकी ढाल निकम्मी कोनी वा, होशियार, लाग जाएगी नौकरी, टेंशन ना ले तू। भाई, सौ बातां की एक बात सै, मन्नै नहीं चाहिए गरीब की। क्यों कोनी चाहिए स्याणे? गरीब की के बेटी कोनी होंदी? सही कहा बाबू, छोरी तो दिखा दे। ले। बेटी बेटी करे सै, बेटी नै पराण उड़ाण नै भी चाहिए, दोनों नै कुकर भुगतेगा। ए माँ, या रामायण बाद में, पहले देख तो लेवां। अब भुगतांगे, अपनी के झोली पाट रही है। अरे बाबू, दिखा। दिखा दे भाई, को दिखा दे। दिखाना रहे। भाई, जो तू करे वही ठीक सै। देख ले भाई, तन्नै क्या करना है। देख ले माँ, एक बार जल्दी मान गया, ना तो नौटंकी करा रहा। इब की उम्र हुई जो मेरी, पढ़ लेण दो, पाछा पड़ के। तो बाबू सही कहे है, गरीब के आदमी ना होंदे यार। हाँ, हाँ, सही है, समझ गया मैं। ठीक सै माँ। के ठीक सै? ए माँ, तू देख तो ले, सही तो है बेचारी। मैं कोनी, लड़ दे तू, मत इन नौटंकियां में पड़्या कर। ठीक सै भाई, कर ले। बालक सोहने हैं, मैंने देख लिया फोटो। बाबू पीछे देखण लग रहा के? और अच्छा। इसकी निगाह तेरे फोन में थी। अरे आंखें बारीक है, दिखे दूर तक है। देख ली। इसकी थी। मैं भी आई, रुक जाऊंगी, मैं पेट लपेट दे इतने दिन। ले। देख ली। ये अपना बदला काढू सै, इसका करवा दिया ना ब्याह, जाता है। तो भाई सुन मेरी बात है, किमे ना होंदा, पढ़ा देंगे आड़े। रुपया की कमी अपना किमे। और की? पढ़ ले। या बेरा क्यों करे सै? कानां के बाले बनवाऊंगी, चैन लूंगी, मन्नै कह थी अलग देसी। तो कोई ना माँ, इस पे किमे धर दे, रोटी खाऊंगा मैं, आ जा भीतर। या और न्यू ना डट रही, मन्नै बेरा इसका। भाभी। हाँ दीपिका। भाई कुलदीप ने ना छोरी देखी है किसे खातर। छोरी देखी है? मेरा के तो जिक्रा ही कोनी करया कोई। उन्ने वो माँ आनाकानी कर लागी थी, उड़े सुन लागी। माँ। देखी तो है छोरी। माँ तै मैं करूँ हूँ बात, के बात है, ठीक है? ठीक है। माँ। हाँ बेटा। यो के जिक्रा हो रहा है? दीपिका नू कह है, अक किसे खातर छोरी देख आई। हाँ बेबे, देखी सै, कुलदीप नै आज तो जिक्र करया है। अच्छा। हाँ। घर बार किमे, छोरी के करे है? बस पूछे ना घर बार की तो, जमा तो गरीब सै, और माँ सै कोनी उसके। गरीब सै? और जमा ए गरीब सै, माँ सै कोनी, बाबू बाबू सै, वो तो पैंडा छुटाणा चाह उरे पटकेंगे। गरीब सै, पैंडा छुटवा माँ, के बात सै? मेरे तो समझ में आई कोनी। एक के कोनी समझ में आई, ये कुलदीप सै भोला है, और वो ब्याहना चाहूँ उसने, गरीब सै, उरे पैंडा छुटवा लेंगे। ये अगले नै बेरा सै, आड़े सब क्यां की मौत सै, पर मैं आड़े यो रिश्ता होण कोनी दूं। संजू, सोचे के है, माँ नै भळो ले, जै अमीर घर की आ गई तो तेरी चौधर खत्म हो जाएगी। माँ, दिक्कत के है, होण दियो रिश्ता। दिक्कत के सै? तू देख कितना ले रही सै, गाड़ी उनने दे राखी, वा के ल्याओगी? माँ, थारा बेटा घणा ए कमावै है, और तन्ने के चाहिए? तन्ने जो चाहिए वो मैं लेके दूंगी। ल्या देगी, होनी चाहिए ना थोड़ी। ए माँ, काम करण नै पड़ी रहेगी, ठीक सै, जाण दे। मैं तो तेरे तै न्यारी बेटी किते गई ए कोनी, और तू कह सै ना तो मैं तेरी ही मानूंगी, तू ही तो मेरी लाडली बहू सै। बस माँ, सारी बात मेरे पर छोड़ दे, थम राजी रहो, मैं आप संभाल लूंगी। ठीक सै बेटा। ठीक सै। ठीक। देख, कितनी अच्छी सै, सारी बातां नै हैंडल कर ली। बेटा कुलदीप, न्याल कर दिए, और चौधरी भी बढ़िया आदमी। आदमी बढ़िया तो रिश्ता करवा बाबू, आदमी के चक्कर में करया है। और क्या आपां नै के चाहिए, आदमी चाहिए बढ़िया आपां नै। पुंजड़ का बढ़िया आदमी सै, जबान का मीठा सै, मीठ बोला। एक घर की सूटकेस भी कोन दी अक आपकी बेटी कपड़े धर ले। ए माँ, मेरी भी तैयारी कर दे जाण की। ए तैयारी मन्नै ए करणी सै, न्यू सै कोनी वा बन्नो की मिल आई सै, अर तन्नै दे दूं। बन्नो के लेणा देणा माँ, क्या हमारी भाई का माँ, तैं दे दे बता के। बार बार तू बन्नो नै क्यों उड़ावै बीच में? फिर भाभी का कोनी होया तो। फिर? जिस अगली बहू सै दे देगी। ले ले माँ, चा ले ले। आपां खांदे पींदे आपां कर देंगे छोरी का मान सम्मान बढ़िया। तू कर देगा मान सम्मान। लेके बैठ के का मन्नै दे दे। भाई नै दे दे। उसका नहीं के देखा है, कह के आवां अगली चार कपांगी। कॉफी की बोली थी। करड़ी करड़ी दे। कॉफी तेरे हाथ देख ले। कोल्ड कॉफी बना के। कॉफी बिना या पीवै कोनी, सवेरे भी कॉफी पीण ला रही थी। बूझ ले बनाणी आवै सै। सो कितने पाड़। कौन बनाया करे? लासी तो पर बेरा कोनी। अरे इब तो भाई इसके सासरे जाण की लाग रही सै। देख, कितनी बढ़िया है, धन में डूब के मरेगी। बता, घूंट मार के देख। ये पर पी तो लेने दे, रिव्यू तो बाकी है। हाँ, देख ले। इसमें थोड़े रुपये गेर दे, सिक्के दो चार गोज में ले हाथ बाबू, मीठी हो जाएगी। सिक्के गेर दे इसके। मन्नै तो इसी ही लागी सै। हाय धन की, हाय धन की लाग रही है। धन की बात कोनी होंदी। तेरे इसी तावळ होगी दो दिन पाछे, तो बटेऊ गेल्यां चली जाऊं अपनी तावळ की गाड़ी में बैठ के। भाई। जब तो मैं आराम से आऊंगी जी, मैं तो क्यों तन्नै दिखे तेरा गठड़ी बांध के ले जी है। ये माँ नै कह दी, मैं दूंगी कि मैं दो तिला में पैर जाएगी, माँ का बेरा के देगी। आड़ै काढ दी बहू तो गैस। आता भी इसी काढ देगी माँ, आता लेण लेण की शौकीन है। ना। ले माँ, किसी बात मार लाग रहे हो? चालांगे बेटा, के सारी इन्नै बताणी जरूरी सै। ये चलाएं। और बताऊं, दुआ के ल्याऊं ना, तो न्यू कह दिए, मेरी भाभी नै दिए सैं, आगे के तू डूब के मरेगी। के क्या मानूंगा, चलांगे, माँ के ना चली जा, घूम के जाओगी। ना, ये कोन गेरूं, ये तो नहीं करे, तन्नै बेरा तेरे गेल दाबी राखै सै। बढ़िया, बढ़िया दुआ के ल्याऊंगी। और आगे जाना है, जिनको दिशा, यो मेरी भाभी नै दिए सैं, मेरी माँ तो देण कोनी पाई, फेर आऊंगी, जाऊंगी ना। इतना प्रमोशन की जरूरत कोनी, चार तेल देगी माँ, तू जा, कर ले अपना पैक सामान, करा माँ बातां मारी, जा। जाए। बात तो कितनी अच्छी बात बोली भाई। कर ले तू। खड़ी हो ले, हंस है, जा। इसनै भी चिंता हो रही सै, जा नहीं, अपना घर नहीं संभाले। संभालेगी, इसनै कई दिन हो गया है। इब तो घणे रुपये बचा लिए होंगे। क्या के रुपये बचा लिए होंगे? एक 5-7 हजार रुपये ड्रेस कही थी, वा ड्रेस को ले आई गई ना पूरे ब्याह में। थोड़ी ड्रेस पड़ी पहले, कितनी चाहिए ड्रेस में? भाई की शेरवानी ले आऊं, भाई की पैंट ले आऊं, भाई का किमे ले आऊं। अगला ब्याह था, तेरा ब्याह था के? एक जोड़ी में के जी लिकड़ा था। सै कोनी तेरे पे इस तरह का, सै कोनी एक जोड़ी, एक जोड़ी। ब्याह में तो नए चाहिए हैं। पुराने सै, ये तो घरां गई तो ले ही दो तीन जोड़ी। पुराने सै वो सारे। तेरा तो एक बार पहरते पुराने हो जा, तो क्या अकबर की बेटी है ना। आप तो न्यू सोचो इनकी बेइज्जती हो ही जावे, ठीक है, सही। तेरी क्या बेइज्जती हो जाएगी? तो पुराने पहरूंगी तो दोबारा उसने पहरूंगी तो। कौन सा था ना, आड़ै घरां काम करना, आड़ै घरां ब्याह में। मैं घर की बड्डी बहू नहीं हूँ के, और मेरे देवर का ब्याह था, ओढ़ू पहरू सुथरी लागूं रे। तो फिर ओढ़े पहरे तो और बड़ी हो जावांगे, बड़ी रहेगी, छोटी थोड़ी हो जाएगी। और आदमी बड़ा होता था ना, समझदार भी होना चाहिए। बुद्धि तो उतनी है बड़का जितनी, बड़ी होगी के फायदा। ये माँ देख ले, कितनी सिंगरी थी माँ, सिंगरी थी कि मैं? जो मिल के कर लिया। माँ कोई सिंगरिया करे, माँ तो किमी पहर लो चाहिए, भाभी होए, भाभी दिख्या करे। भाभी दिख्या रे न्यारी है, तू ही दिखा लंबी घणी न्यारी। मन्ने कोन बेरा, मेरी ड्रेस ल्या दो। आपने नू कही थी कि ब्याह पाछे ल्या दूंगा। कही थी मन्ने ब्याह पाछे ल्या दूंगा, फिर नू भी कही थी पैसे बच गए तो, पैसे तो ना बचे। सारे रुपये लगा दिए। अरे लागे, किम किम दाम दिए हैं, जा किम ले दे रोटा। नू ही कह दे लेनी कोनी, अड्डी बात आनी है सारी। लिख के थोड़ी कमाता, समझ जा, समझदार है तो। के बात है, दो दिन हो गया इन्हें, मेरे खातर फुर्सत है कोनी। ना, इसी तो कोई बात कोनी। देखो, जब भी काम लागी पावै है। फिर काम तो करना ही चाहिए, अपने घर में भी तो मैं ही करया करती। के बात, थकती कोनी तू? ना, मैं ना थक्या करूँ। क्यों, ऐसा के खावै तू? बस, क्योंकि साहब आई बात है, माँ तो थी कोनी, तो घर में मैं ही करया करती सारा काम। वा तो ठीक है, पर एक बात भूल गई तू। के भूल गई? कोई गलती होगी मेरे पे? हाँ, हो रही है गलती। के? तन्नै कोनी बेरा। बताओ तो। तेरा फिजिकल हो रहा, ये टेस्ट की तैयारी नहीं कर रही। वो तो मेरे भी ध्यान में कोनी थी। नहीं है, न्यू काम ना चाले। अपने तैयारी करया कर, काम करके अपनी किताब उठाया कर। ठीक है। थोड़ा बहुत माँ करवा ले, भाभी करवा ले, या तू पढ़ लिया कर। ठीक है, तो आगे तो ध्यान दूंगी मैं। हाँ, लाग के भी दिखाना है पुलिस में, मेरी बेइज्जती करवा दे। ठीक है। हाँ सर। तो 10,000 क्यां में चाहिए हैं? भाई, तन्नै के बेरा कोनी, उसकी पढ़ाई रुक रही, आगे कोनी करवानी। अच्छा, उसकी पढ़ाई खातर। मैं तो फिर मौज मस्ती। ना, ब्याह ना। हो गया, अपना सिस्टम तो ले। एकेडमी में एडमिशन करवा दूँ हूँ, टेस्ट आ रहा है उसका सर पे। कौन सी एकेडमी में करवाओगा? मैं नहीं कराऊंगा। तो उसमें मिशन में करा दिए, जानकार में, मैं कह दूंगा। उसमें करवा दूंगा, मन्नै के भाई। 2 रुपये कम लाग जाएंगे और हाँ, 2 रुपये भी और फिर थोड़ा भाई, भाई बात, अपना आदमी फर्क है। हाँ, जानकार है। तो एक काम कर लिए, फिर एटीएम ले जाइए, मेरा कढ़वा लिए, क्योंकि कैश तो फिर कम ही पड़े, 2-3 हजार रुपये पड़े। दे दिए भाई। बार के टोहण लाग रही हूँ, रोटी खा लो ना। के बात, खा लेंगे, के तावळ कित जाएगी? फिर कित लिकड़ जाओगे? तू कित लिकड़ आएगी? मैं तो कित को जाऊँ ना आड़े। भाई, मन्नै एटीएम दे दिए, यो पूनम वाला काम करवा दूँ आज। करवा दे, कोई दिक्कत कोनी। जितनी देर होगी, फिर वही बात है। पर्स भीतर पड़ा, टेबल पर, ठा ले, एटीएम कार्ड ले एसबीआई वाला। ठीक सै। ठीक सै। मैं भी ले लूँगा थोड़े बहुत है। तू तो रहने दे, पाछै ले लिए, तू ही बड़ी वाला काम करा दे यार, उल्टा धर आइए। पीसे काट के ना कदे ना ले हांडे जा एटीएम नै। पर्स ठा लिए, बहुड़िया का एडमिशन करवा दिए, चाल के रहा है यो? ब्याह के आ रही हूँ इस घर में, मन्नै बेरा होना चाहिए सारी बातां का। समझ नहीं देनी नहीं तन्नै, समझ नहीं लेनी नहीं। 100-200 काट के लको ले है और न्यारे, तन्नै सारी जानकारी भी चाहिए। मैं भी घर की सदस्य हूँ, मन्नै भी सारी बातां बेरा पाटना चाहिए। सारी बातां जानकारी दिक्कत करया करै, घणी जानकारी ठीक ना होंदी, ठीक सै। और तन्नै खुद ज्ञान होना चाहिए, उसकी पढ़ाई बीच में छूट रही है, कहनी तो तन्नै चाहिए मेरे तै आगे, तो उन्नै पढ़ा दो जी आगे। ये भी अगला पढ़ाओ है, इसके मैं दो पैसे दे दूँ तो भी झिकै तू। मन्नै बेरा, न्यू ठा के ले आए थे थम उसनै। के ठा के ले आए थे? और के? तो नौकरी लाग जाएगी आगे, कल नै कमा के आड़े ले आओगी और किधर हराम गेर आओगी? वा तो बेरा कोनी कमावैगी, कोनी कमावै। तू कमावड़े रुपये बिन पर बर्बाद करण लाग रहा है, वो नहीं कमा ले, उसके क्या हो रहा है? कमा ले, बालक सै, को बात कोनी, तो घणी टेंशन ना लिया कर। बालक कर करके सारी कमाई इन पे लुटा दिए। तैं क्यों टेंशन ले रही है? मन्नै कमाना है, तो दिहाड़ी पै जा है। दिहाड़ी पर ना जाऊं चाहिए मैं? तो फिर? ब्याह के नहीं आ रही हूँ मैं। फिर ब्याह के आई तो बुड़के भरेगी टेंट में? काम कर लिया अपना? कर लिया काम। चलो, मैथ की तैयारी तो होगी, थोड़ी सी जनरल नॉलेज और देख लूँ, चेंज होते रहे कुछ कुछ। फोन इधर, तन्नै यो काम सै? माँ, मैं पढ़ाई करूँ थी, क्यों? क्या पढ़ाई इसमें? माँ, तन्नै बेरा है, आजकल तो फोनां में आवै। ना, काम का हाथ कोनी लगाओ, भांडे मैं मांज के आई सूं, या और काम लाग रही थी। माँ, भांडे मांज के हटी थी मैं भी। देख, कितने मांज के आई सूं। भैया, माँ फोन में देखण लाग रही थी। क्या हो इसमें? झूठ क्यों बोलो दीदी, आपनै तो बेरा ही है। क्यों बोलूं? इसमें आया था बाप का सिर, और किमे कोनी आवै। माँ, मैं तो तैयारी करण लाग रही थी। या तैयारी है? काम तै डरदी बैठी है माया, पढ़ाई किमे करनी कोनी इसनै। आपने तो कम से कम झूठ ना बोलनी चाहिए। आपने दिखण लाग रहा है, इसमें सारी तैयारी करण लाग रही हूँ। के सै इसमें देखिए, देख इसका मैं के सै, फिर इनमें फोड़ूंगी। किमे कोनी माँ, इसमें न्यू फोन देखण लाग रही है। हमने बेवकूफ बणाओ सै, छोरे के रुपये खराब करण लाग रही, एक भी रुपया ना जुड़न दिया। आण दे टिंगर नशाने, अक्सर मैं बताऊंगी। यो सारा नाश थारा बन्ना बेटा कर रहा है, वो इन्हें काढ़ काढ़ देण लाग रहा है। उसने और आण दे, उसने मैं बताऊंगी, इन्हें की राजनीति चलेगी। के बात है, क्यों चिल्लाण लाग रही है? देखी बाबू। फोन में लाग रही सै, लेणा एक न देणा दो। फोन में लाग रही कि पढ़ती होगी फोन में? बाबू, इसमें टाइम टूम सारी चीज निकल जाया करे। मैं तो पढ़ाई ही करूँ थी, यो तो इब दीदी ने किमे और ही निकाल के दे दिया आप तै। आप इसमें देखो, मैं पढ़ाई करण लाग रही थी। एक बात बताऊं, बहू के घणी पीछे ना पड़े, पढ़ाई करण लाग रही है। यो टाइम घड़ी सारी चीज बतावै है। टाइम घड़ी सारी चीज बतावै सै। काम कौन करेगा घर का? घर का काम करा, मैं तो हट्टी कट्टी तय कर ले। हाँ, मैं कर लूंगा। फिर भांडे मांज के आई सूं, सारा दिन मैं लागी रहूंगी। अरे बेटा, पढ़ ले, काम की बात। हाँ, पढ़ ले। पढ़ ले, मन्ने बताइए कोई किमे कहते ना। हाँ। ये राशन पानी लेके चढ़ जा, कभी शर्म नहीं आती। मेरी बात सुन, ये तो भोंकी जागा। मन्नै आड़ै यो फोन अर जब मन्नै किताब हाथ में पागी ना, तो किते फोन जागा, किते किताब जागी, किते तू जागी, अर ऐसे जचाऊंगी। बाबू का कदे के स्याणी बन रही थी कि मीठी मीठी बोली है। माँ, मैं थमने शिकायत का मौका ना दूँ। आगे तो सारा घर का काम करके ही किताब ठाया करूँगी। माँ, दिन में सै ना, मूल भी काम कोनी करण दिए फोन का अर ना कापी का। सारा काम करके रात नै तो मेरे भामें गोबर खाइए, दिन में हाथ ए कोनी लगाण दूँ। ठीक सै माँ, ज्यूकर तू कहेगी न्यू ही कर लूँगी। हाँ, ओड़ै क्यों ना पढ़ के आई तेरे बाप के? आड़ै मास्टरनी बणेगी भी या। वो टींगर के सारे रुपये इसा तो कमावै सै। बणी सै पढ़ोतरी। पूनम। हाँ। 10 बज रहे हैं, छोड़ दे इस फोन ने, के इब्बे तू मास्टरनी लगेगी? थोड़ा सा और रह रहा है काम, बस पढ़ लूँ फिर। बेरा कोनी, आधा घंटा तो मन्नै बाट देखता नै हो गए, बस सोए जा, सोए जा। बस थोड़ी ही देर और पढ़ूंगी। मुश्किल तै रोटी खुआई तेरे तै, मेरी आँख लाग गई यार। कोई ना, आप सो जाओ तो। चल ठीक सै, आधा पौना घंटा जब तक तू पढ़ा, मैं लेट जाऊँ मैं। ठीक है। पूनम? हाँ। के हो गया, सोए कोनी? सोए कोनी, मैं तो सोएगा, 12:30 बज रहे हैं। हाँ, तो के हो गया? हो गया क्यों ना यार, ऐसा क्या रहा है? आपने बेरा ही है, मेरा टेस्ट नजदीक आ रहा है, तैयारी तो करनी पड़ेगी। तो इतनी पागल नहीं होया करे, हो जाएगा, बतेरी पढ़े है। जब पागल होवै ना, जब भी कोई चीज मिल्या करे। डायलॉग बाजी रहने दे। सो जा। नहीं ना, खोसना पड़ेगा तो सो गया। सो जा, चल। मन्ने नींद भी ना आती। सो जा इबे, लेट जा। अच्छा, काम ठीक चल रहा है? हाँ ना, ठीक सै। ठीक चल रहा है। ये आगे कुलदीप। कुलदीप रे। आओ। के बात बेटा, जल्दी आ गया तू? ए संजू, चाय बना के ले कुलदीप। रहने दे माँ, चा चू ने, सिर में दर्द हो रहा है पहले। के बात, किस तरह भूंडा मुंह बना रहा है? भूंडा मुंह के बना रहा हूँ बाबू, कंपनी में उजाड़ हो गया 8-10 लाख रुपया का। और ड्यूटी थी मेरी, लेकिन जिसने गलती करी वो मैनेजर का आदमी था, लेकिन फिर भी नू बोल्या, "तेरे अंडर था यो काम, यो डंड तन्ने भरना पड़ेगा।" मन्ने सुना दी उसते, मन्ने नौकरी दी छोड़, रुपये तो भरने पड़ेंगे फिर अपन। बेटा, नुकसान तो उन्होंने करया, अपन डंड क्यों भरांगे? बाबू, ड्यूटी तो मेरी थी ना, के करूँ बता मैं? ड्यूटी तो 1000 लाग रही सै, के सब का मंडंगी हुआ है। माँ, मेरे नीचे 100 आदमी काम करे हैं, अगर उन पर कोई गलती होगी तो डंड मन्ने भरना पड़ेगा। मेरा काम में सुपरविजन का उन्हें देखना है। मेरे पर गड़बड़ न होगी, फोन आ गया था, मैं तो बात करता बाहर निकल गया, इतनी देर में उसने बटन दाब दिया एक बीच में, तो चलती मशीन में सारा कम से कम करोड़ों रुपए की मशीन सै वा। बता। नहीं तो बहुत महंगी सै वा, ठीक ठीक होगी 10 लाख रुपया हम कम से कम। बता, हम तो मारे गए। मैं तो सोचूं दिल भी डर लागे सै, नाट जा, कोनी देवां हामी। सही कह माँ, देण की टाल कर देंगे। जेल होगी सीधी, कागज साइन कराओ ड्यूटी पे चढ़ने ते पहले। जेल होगी? ये तो बिना बात का पंगा हो गया भाई। बेटा, नू काम कोनी चलेगा बिना पीसे दिए। चल जा काम, मन्ने ठा ले जाएंगे अड़े ते, गेर देंगे जेल में। अच्छा, ए बहू, करे ना तेरी मम्मी से बात है। हाँ माँ, मिलाया। इसकी माँ की कैसी लग रही है। दिख्या, अमीर रिश्तेदारी का यो फायदा हो सै, इब 2 मिनट में पीसे मंगा लेगी। छोरा जेल में जाण ते बच जाएगा, और उसका के करे, 10 रुपये भी कोनी पल्ले भी इसके। कोई ना माँ, फिर के बात सै, बराबरी थोड़ी होया करे, सबका अपना बहुत तो है। हेलो माँ, राम राम। एक बात करनी थी। बटेऊ तो कंपनी में कोई नुकसान हो गया और उसके 10 लाख रुपये भरने हैं, नहीं भरे ना तो इसने जेल में जाना पड़ेगा। के? आज ही करने हैं माँ, जरूरी है। कोई बात कोनी, किसी ने पूछ ले। हाँ, कोनी बना बात, तू कोनी बना। ठीक सै भाई माँ, ठीक सै। कोनी बनी माँ बाप, माफ दी। देख ले, भर दी होगी अमीर आदमी झोली। बेरा पाटे सै, पीसे तो थे उन पे, 5-4 दिन पहला कह जी तो दे भी दे रे। 10 लाख छोटी रकम थोड़ी न सै, अगले पर ना भी बने। क्यों ढोल पिटे थी? ठाडे रिश्तेदार, ठाडे रिश्तेदार। एक बात बताऊं बाबू, इतनी बड़ी रकम भी कोनी उन खातर। बाकी कोई ना दिखे ढंग मन्ने, थम मेरे प्याज टमाटर पहुंचा दियो भीतर। प्याज टमाटर पहुंचा दियो? तो रुपये तो बना कोनी, और क्या करूं फिर भी? या तो कोनी बात समझ में आई भाई। हाँ ठीक सै, आ जाएगी समझ में माँ, जब पकड़ के ले जाएंगे मन्ने। ठीक सही। भाई। कित चल आई तू? अच्छा। बखत तो जाओ इधर किते, ये जागा। क्या में जागा तो? ट्रेन है भाई। चवन्नी अठन्नी सै को तो मुंह हो लिया उठा के। ना, साइकिल में तो। थोड़ा बहुत उनके काम चल रहा है। ले जाए 1500, 2000 रुपये हैं, बचा उल्टे दे दिए मैंने लाके। देख ले माँ, यो कोन सुधरे। ना, मतलब ये कोनी। ये चाट पकौड़े खा के भाग्या रेडी तो। हाँ, काम चाट पकौड़े खाना जहाँ हो उड़ा है। तेरे खातर मंगाई दूँ। तो तन्ने सपने आए के चाट पकौड़े खाने जा। बेटा, शुभ मुहूर्त में नहीं बोल्या करें, अच्छा काम खातर जा रहे हैं, भगवान सुन लेगा तो कुछ हो जाएगा घर में जुगाड़बाजी। तो टाइम हो आए, वो लाग जाएगी। हाँ। तू को लागी ना। इसने चेक देगी पहला लिया के ना, फिर देख लिए। एक तो कोई शुभ काम खातर लिकड़ा है, हाँ। और बीच में टोक दिए। टोक दिए, सही टोकै सै। खा के बेरा इनका। मैंने कहा, "राजी कोनी, या घोड़िया लाग गया छोटनी।" देख ले माँ, आगे ना घूम फिर के, धक्के खा के। लागी नौकरी? क्या की नौकरी? न्यू टेस्ट दे के आऊंगी, टेस्ट दे के आऊंगी। राम जाने इनका के उदमाद लाग्या रह सै। माँ, या माचणी सी है, न्यू हांड फिर के आगी, न्यू घुमा ल्याई ले, बाजार में घुमा ल्याई होगी। अरे छोरा इसकी फंटियां माजे सै। कती जमा। खून खा लिया इसने तो। अरे बड़ा टिंगर माना नहीं। थारा बेटा हो गया माँ बावला, न रुपये काट काट दे जा रही, उड़ाई जाएंगे। टेस्ट वाला तो एक बहाना था माँ, हो लिया टेस्ट भी, वा किमी कोन करे, न घर का काम लगा दे। ये मेरा काम सै। हाँ, वा के किमी वा लाग रही सी, सरपंच लाग रही सी आड़े। सारा काम का जुटाऊंगी, गोबर भी थपवाऊंगी, बारी भी काढूंगी। पहले तो मन जान दी भाई, पढ़े सै, पढ़े सै। और रोटी तो पाउन की जरूरत कोनी, रसोई में आप होगी। आपे पो लेगी माँ। हाँ। मेरे पर ना पोई। और कपड़े प्रेस कर है ना, वो भी छोड़ दी तड़के ते। छोड़ दूंगी माँ। मतलब वो है यो। हम तो नहीं जाने ले पढ़े, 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 पढ़ाई ने खा लिया हमने तो इसकी ने। चल ठीक सै, तू चिंता ना करे, चा तू बना ले। बनाऊं सूं। इसने तो कितनी लगन सै, ना वो टिंगर माने। कितनी झूठ बोलेगा, म्हारा ब्याह भी है, मन्ने टूम पहरनी है, ला दे वो मेरी टूम। तो जो टूम ना पहरो ना, ब्याह में तै काढ दें के? बुढ़ना तो लागे। भाई। टूम ना होगी तेरी, अक्षय। क्यों ना होंगी मेरी टूम? आजा भाई। माँ। बाबू। देख ले। हो गया था इसका सिलेक्शन है। लागी तू। लागी तू, देख ले के कहा करती। देखिए, इसका तो भेष ही बदल गया। आज इसने मेरा सिर ऊंचा कर दिया। हाँ। समाज में। तू तो न्यू कह दी माँ, क्या करेगी या? क्या करेगी? चाट पकौड़े खाने जा है, देख ले। मैं तो न्यू सोचा करती, तू फोन में टाइम पास करे है, तू तो सत्या ही पढ़या करदी। मैं भी भूल गया बात, बता, मैं हरता ही भूल गई। भाई खड़ा है स्यामी, और बाबू भी देख ले, मुंह मां देख तेरा। तो क्या बात हो गई, वर्दी में घूंघट कड़ लिया हुआ बेचारी। अरे मैं हूँ बताऊँ, कम से कम भीतर ना चली जा। सरकारी नौकरी सै, इनमें कोई मुंह पल्ले थोड़े न हो सै। अरे मैं तो ले आया था देख के तेरे खातर, मेरे तो देखे पर्दा करे। भाई तने बहुत बढ़िया करया, ठीक है। और मेरी बात सुन, जो तने टूम धरवा रखी थी ना, वे भी कल छूट जाएंगी, रुपये भर दिए हैं। तन्ने कड़े तै भर दिए भाई इतने रुपये? भाई इसने लोन ले लिया था। नहीं, इसके सिर पे क्यों बोझ टेके पहले? बोझ के है भाई? तनख्वाह भी नुक्के नुकट जाएगी। इब तू ये करेगा था सबकी में। कमाई जाएगी, उसमें कटी जाएंगे। और सुने, मेरी बात सुने, वो तेरे रुपये भी वापस मिलेंगे। इसने केस भी चला दिया, उसमें तेरी गलती कोन थी। ठीक हो गया, तेरी गलती तो थी कोनी, सही करे यो। अरे भाई। माँ देख के राजी होगी, और उल्टे रुपये का नाम सुनते। और मत राजी होगी भाई। आजा, एक दो बात करनी बाबू, तू भी आजा। आजा। हाय माँ, ये तू जमा राजी हो रही है, तू न्यू कहा करदी कति खराब हवा। बेटी, यो दिखावा करना पड़े सै, ठीक है। अरे बापा ने काम भी करना पड़या करेगा इसका आगे आगे। काम तो करना पड़ेगा माँ, या नौकरी की धौंस दिखाओगी आप ही ने। दिखाओगी भाई, सरकारी नौकरी सै। यो काम तो करना पड़ेगा माँ पे। कर लेंगे, कोई बात नहीं, दोनों सासू बहू कर लेंगे। कर लेंगे माँ। पीसे तो आओगे कि भी। तनख्वाह तो आओगी घर में। और? ठीक सै। ठीक सै, चल। बेटा वाला काम भी हो गया। हाँ, और तेरे टूम वाला भी होगा, चाय पानी बना ले, चल। ठीक है माँ। सुनो के, मन्ने ब्याह में जाना है, मेरे मामा के छोरे का ब्याह। तो ब्याह ना हो गया, मुकदमा हो गया, किस लिए जी, बतेरा टाइम पड़ा है। बतेरा महीना ही तो है, बतेरा कौन पड़ा है। पहले कौन जा रहा, तो बता, नोते कर लेगी तू। तो उसका मैं के मैं बाहण हूँ, उसका मन्ने बुलावै है वो, उसके के बाहण है? चली जिए, तो देख भी लिया कर, वा नौकरी लाग रही है, खामखा माँ नै काम करना पड़ै सारा। फिर वा काम कोन कर लेगी? ये काम, ड्यूटी जाई, काम करेगी वा। फिर शाम नै कर लेगी आके, किमे माँ कर लेगी। बस, अपना पल्ला झाड़न का मतलब है ना। मन्ने जाणा, मन्ने कोन बेरा, फोन आ लिया। एक रट पकड़ ले, मन्ने जाणा है, बस मन्ने कोन बेरा, जो कहूँ उस बात पे ध्यान दे ले। तो उनका कोई छोरी कोनी? कोई छोरी कोनी। मन्ने बुलावै। तो तू मर जावै तो तेरा ब्याह भी ना करा रो। आपनै तो आडी बात आया करै। तो आडी मन्ने आवै है। दो चार पाँच दिन पहले जा रहे ब्याह में, कोई महीना महीना पहले कोई देखा जांदा? ठीक सै। ठीक सै। थम न्यू ही करया करो। हाँ, बस तन्ने जाणा है, मैं किमे करूँ सी। अक्षय। हाँ भाई। क्या में बड़ रहा है? कुआं में बड़ रहा है ये? कुआं में तो कोनी। हाँ भाई। अरे भाई, लेट रहा, थोड़ा आराम करूँ था। हूँ तो मैं तो बस जाऊँ बाहर। कित जा क्या है? क्या नौकरी नाकरी की? घरां बैठे काम चल रहा भाई, नौकरी की जरूरत है? अपनी खेती बाड़ी करण लाग रे। भाई, तन्ने बेरा खेती बाड़ी में के बचा है? भाई, वा बात सै, तेरी टेंशन तो दूर हो ली। ये बता के दिक्कत है? दूर हो लिया, फिर तो जिंदगी इतना लिकड़ै घरां बैठे। जिंदगी तो कोन लिकड़ै, मैं तो न्यू कहूँ भाभी नै लिया, एक महीना हो गया इन्हें। वो अपनी मर्जी तै आवैगी, जब तक सारे लाडू नहीं संभाल लें पड़ोसियां तै की, तब नहीं आवै। मन्ने तो माँ की तबीयत खराब भाई, दवाई दवा दी थी, फिर भी आराम कम है, बेरा कोनी बुखार चढ़ रहा था। अच्छा रे। बच्चे कन कोनी आ रखी है, क्या बेरा ने के बीमारी चल रही। मैं एक बार बाहर जाऊँ तो ध्यान रखिए। तो कोई ना, डॉक्टर के दिखा ल्याऊँ। दिखा ल्या, दवाई दवा दी। ठीक सै, मैं चाय पानी बना दूँ माँ खातर। चाय पानी बना दे, घर नहीं रही है। ठीक है भाई, ठीक। ठीक सै। ठीक सै। ठीक। के करो आप? अरे किमे ना, माँ खातर चाय बनाऊँ था, माँ की तबीयत खराब है ना। अच्छा, क्या हो गया माँ के? बुखार चढ़ रहा है। अच्छा, फिर आप क्यों बनाओ हो? माँ आगी ड्यूटी पै तै, मैं बना लूंगी वो। तू पागल हो रही है, ये ड्यूटी पे तै परेशान हो के आई है, आड़ै आके काम करेगी? किसी बात करो हो, ड्यूटी पे वो अपना फर्ज हो और घर का काम करना अपना फर्ज हो है। तो कोई बात कोनी, मैं तेरे खातर भी और माँ खातर भी चाय बनाऊँ हूँ। पागल बात ना करो, आपने मेरी कसम है, मैं ड्रेस चेंज करके इब आई, रोटी भी बना दूंगी और चाय भी बना दूंगी। आ जाओ इब आप। माँ। हाँ। माँ, तेरे तो बहुत तेज बुखार हो रहा है। हाँ, बुखार हो गया बेटी। ले खड़ी हो, रोटी खा ले, फिर दवाई ले लिए। ये रोटी की भूख तो कोनी। माँ, फिर दवाई तो लेनी पड़ेगी ना। पैर भी दुखेंगे माँ? ये भी दुखें, जोड़ दुखें। माँ भी चल रहे हैं। कोन खाऊं। थोड़ी सी तो खा ले माँ। और कोन खाऊं, बस और नहीं। इतनी खाऊं, पानी दे दे। पानी मैं ल्याऊं हूँ एक बार। मैं पानी लिया, रोटी तो मैं खुआ दूंगा। हाँ, पानी के, दूध ले लिए, ये ले लेगी, घुट लेगी। बेटा, भाव कोनी, आसंग कोनी। आ गया भाई। आ गया। आड़ै खड़ा के देखै था? देखूं था मैं के प्लेट में गुलाब जामुन से ले रहा है। अरे लेट ही थी, आसंग कोनी। नहीं, देखण ला रहा था, मैं देखूं था भाई। और के देखा है? मैं नू देखूं था कि माँ के भी घमंड से लिकड़ गया। और तेरी अमीर बहू तो बैठी है अपने ब्याह में। आजा देख ले, गरीब गरीब करी थी, पढ़ लिख के नौकरी लागी, तेरी सेवा भी करा है। ये बोल। ना रोटी खुआ के गई, अर बोली चा ले आऊंगी, गोली दूंगी, देख के गई सै बहुत अच्छी से। ये बता माँ फिर। या मेरी ही गलती थी। अमीर गरीब कुछ ना होंदा माँ, इंसानियत जरूरी हो इंसान में। गलती गरीब में भी हो सके, अमीर में भी हो सके। मेरा बहम था माँ तेरा, नौकरी लागी और काम नहीं करेगी। हाँ। आज मेरा घमंड दूर हो गया बेटा। जिसने काम करना है ना, सेवा करनी, वो करेगी जी, बेशक नौकरी लग रही है। आज नहीं करनी ना, उठा ली पड़ी रहे, बिना कर फोन चलाए। सारी बात संस्कार की होया करे। गलती सै बेटा मेरी है। कोई ना, गलती ठीक सै, मैं रोटी खा ले, मैं दूध लेण ला रही तने, ले खा ले। छोड़ दे बेटा। मैं पा दूं? ना, मैं खा लूंगी। मरोड़ तो पूरी ताकत अंदर, आप खाओगी।